प्रदेश के स्कूल शिक्षा और उच्च शिक्षा मंत्री बृजमोहन अग्रवाल हा विधानसभा में अपन विभाग के बजट मांग ऊपर चर्चा के बाद जवाब में किहिन कि प्रदेश के स्कूल म करीबन 33,000 खाली पद पड़े हे, जेमा ये साल में सीधा भर्ती करके युवा मन ला रोजगार दे जाही। संगे संग कक्षा पहली से लेकर के 12वीं तक के अंग्रेजी माध्यम के विद्यालय मन ला एक ही सेक्शन में पढ़ाई कराए जाही। प्रदेश के जम्मो विश्वविद्यालय और महाविद्यालय में करीबन 4200 से ज्यादा खाली प्रोफेसर के पद म भर्ती करे जाही। प्रदेश के विद्यार्थी मन ला कॉलेज आए जाए बर मासिक यात्रा भत्ता दे जाही। संगे संग प्रदेश के जम्मो विश्वविद्यालय के वार्षिक अनुदान म बड़े मात्रा में बढ़ोतरी करे जाही। संस्कृति पर्यटन मंत्री होए के नाते बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि प्रदेश म जउन भी कलाकार मन ला या विभूति मन ला पद्मश्री से सम्मानित करे गे हे, ओमन ला 25,000 रुपए राज्य सरकार डहार ले मासिक पेंशन के रूप में दिए जाही। उहें, छत्तीसगढ़ म प्रभु श्री राम के गाथा ला प्रदर्शित करे बर प्रधानमंत्री श्री रामलला गाथा केंद्र के निर्माण करे जाही। प्रधानमंत्री अंतर्राष्ट्रीय लोक कला महोत्सव के आयोजन रायपुर, सिरपुर और रायगढ़ म हर साल करे जाही। मंत्री ह किहिन कि राज्य के श्रद्धालु मन ला अयोध्या धाम के दर्शन कराए बर रामलला दर्शन योजना के तहत तीर्थ यात्रा कराए जाही। एकरे संगे संग कौशल्या धाम के प्रतिरूप तिरुपति जगन्नाथपुरी में भी छत्तीसगढ़ धाम बनाए जाही। बता देन कि स्कूल शिक्षा, उच्च शिक्षा, पर्यटन, संस्कृति, धार्मिक न्यास विभाग के करीबन 8879 करोड़ रुपए के मांग काली अनुदान के रूप में पारित करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।